म्हाने रुक्मण ने लाइजो, रिद्धि सिद्धि ने लाइजो रे। राधा ने रुक्मण ने लाइजो, रिद्धि सिद्धि ने लाइजो रे। ओ राधा ने रुक्मण ने लाइजो, रिद्धि सिद्धि ने लाइजो रे। अरे शंकर भोळा देवता ने साथे लाइजो रे, कि भर दे मायरियो। सभी ताली बजाते हुए, जय हो। ओ भर दे मायरियो सांवरिया थारी बेटी नानी रो, ओ भर दे मा। नरसी जी करुणा करे, गद गद वाणी रुदन करे, नरसी करुणा कीन, चौंक उठे हरि नींद से, प्रभु भगतां रे आधीन। एकदम भगवान अचानक सडनली एकदम उठन खड़ा होया। अठीने बठीने यूं देखने लागा। राधा रुक्मण सेवा रे मायने खड़ी। राधा रुक्मण के प्रभु कांई बात है? जब नरसी जी करुणा करी द्वारिका में सूता सूता, ओज क्या हरि, द्वारिका में करुणा पुकार नरसी जी री गई। भगवान एकदम यूं खड़ा होया है, एकदम औचकन अचानक खड़ा होया। राणी तो रुक्मणी खम्मा खम्मा ही करे, मोतीड़ा रा थाळ भर भर आरती करे। आरती करे, प्रभु कांई बात है? कांई बंदगी में प्रभु चूक पड़ी, अरे थे काची तो निंद्रा मूं कैयां ओज क्या हरि। कांई बात है प्रभु, आप अचानक एकदम आप कीकर उठ्या? म्हाने कोई सेवा में तकलीफ होयगी, म्हाने सेवा में कोई कमी रहगी, थे अचानक कीकर उठ्या? भगवान एकदम धीर गंभीर आपरे आश्रम में विराजमान होया। राधा, रुक्मण, म्हारो भगत बड़ो विपदा में है, कलेश में है, संकट में है, दुख में है, तकलीफ में है। प्रभु, हमेशा आपरा भगत तो दुख में ही रेवे, लेकिन आप पर भरोसो है, आप भगतां रो दुख काटिया करो। जाओ प्रभु, आपरे भगतां ने संकट सूं बचाओ। उण टेम परमात्मा के, राधा, रोज जो संकट आवे, वो संकट आज म्हारा भगत पर कोनी। तो बोले, म्हारा भगत नरसी जी रे मायरो लेन जावणो पड़ी। म्हारा तो भगतां में राणी भीड़ पड़ी, अर मायरो ले जावणो मने अबकी। हाथों हाथ मने मायरो, मायरा को नाम लियो अन राधा रुक्मण। भगवान के, ओ कांई करो? बोले, रिहर्सल करां। केणी? बोले, बच्चा थे कोनी मायरो भरण जब बठे हालां जणा पछे नाचण रो काम पड़े, जणा पहली थोड़ा दो चार ठुमका हीख लेवां जब बठे काम आई। भगवान के, थाने कुण कियो कि मैं हाथे लेन जाऊं? राधा जी रो तो मुंडो उतर गयो। मने नी लेन जाओ? बोले, बिल्कुल कोनी लेन जाऊं थाने। थे बठे मायरा रे मायने म्हारे हाथे कांई करो? राधा रुक्मण के, प्रभु, एड़ी गलती मत करो, म्हाने हाथे लेन जाओ। थे तो मायरा रो थारे मुंडा मूं शब्द निकल्यो, जिणसूं म्हाने तो इतो कोड होई गयो, क्योंकि म्हारे तो कदी मायरा रो काम जे पड़ियो वे तो थे बताओ। राधा जी रे जे रुक्मण जी रे काम पड़ियो कोनी राम जी, क्योंकि भगवान मामा जी ने तो पहले ही सलटाई दिया, कंस जी ने तो पहले ही ठिकाणे लगा दिया। पछे भगवान ब्याव करिया महाराज, लव मैरिज, लव मैरिज करी भगवान तो। 6:30 बजे तो घर में ब्याव की बात ही कोनी, 7 बजे बींदणी आयगी। ओ हाथ पकड़ियो ना, अरे राधा, आ रुक्मण, आ सत्यभामा, आ जामवंती, आ वा, आ वा, सगळा ने बगाय बगाय ने ब्याव करिया। और महाराज जका भाग दौड़ ने ब्याव करे नी, 12 मायरा भरीजता आज तांई मैं तो हुणिया कोनी। हैं? गंधर्व अपणे हिंदू संस्कृति री जो शादी है, उणमें मायरा आयरा भरीजे, भागा दौड़ी में मायरा थोड़ी भरीजे महाराज। प्रेम से बोलो राम। तो भगवान रे, हाँ, थोड़ो घणो मायरो कोई मान लो वो, रुक्मणी रो भाई रुक्मिक, वो मायरो लेन आवतो, पण रुक्मणी रो बड़ो बेटो प्रद्युमन, वो मामा री लड़की ने लेन जय सिया राम होई गयो, तो महाराज कोई आयो कोनी मायरो लेन। भगवान खुद ही मायरो लेन गया कोनी, क्योंकि भगवान री बहन सुभद्रा बा अर्जुन जी लारे जय सिया राम। वो चंद्रवंश है महाराज। भगवान कहते हैं कि जैसा मैंने किया वैसा मत करना, जैसा मैंने कहा है श्रीमद् भगवत गीता में वैसा करना तो तुम्हारा जीवन अच्छा बनेगा। और राम जी ने कहा कि जैसा मैंने किया वैसा करना। राम जी का जीवन महाराज अपने जीने के लायक है, भगवान कृष्ण जी का जीवन थोड़ा अलग अटपटा है। गोरख ज्ञान अटपटा, झटपट लिख्या नहीं जाय, जे झटपट लिख लेवे तो सारी खटपट। ये भगवान ठाकुर जी की लीला कुछ अलग है, ये तो नाग के ऊपर नाचने वाले हैं कि अपन की औकात है कि अपन नाच सकते हैं। वो तो ठाकुर की लीला, ये चंद्रवंश है, ये इनकी लीला कुछ अलग है। तो राधा रुक्मण के, प्रभु, कदी मायरा रो काम पड़ी कोनी, म्हाने तो गीत गावण वाते हियो भरीजे, और आज भगतां रो काम पड़ियो जणा महाराज। राधा तो रुक्मण हरि से जोड़्या दोन्यू हाथ, अरे मायरे ले जाओ जणा म्हाने ले जाईजो साथ। अरे म्हाने हाथे ले जाओ जणा कांई भाई। सैं जोड़े भरांला थे तो सुण ल्यो रणछोड़, थारा भगतां रा मायरा रो म्हाने आवे घणो कोड। थारा भगतां रा मायरा रो घणो। भगवान के साफ मना कर दियो ना, कोनी लेन जाऊं। कैंसिल, आ फालतू रे मांय नी लेन जाऊं। राधा रुक्मण के तो कारण कांई है, म्हे बठे हालां चोखी लागां, कोई देखी जका फूटरा लाग, देखो जोड़ा हूं आया है, ने एकला भूखला भूंडा लागो लोग थाने। भगवान के मने छो केता भूंडा, मैं तो अकेलो ही जाऊं और अकेलो ही मायरो भरन आऊं। रुक्मण के बाई तू साइड में, मने मनावण दे। रुक्मण जी जान के, हाल परमात्मा, ये बात ने मान लो ना, म्हे राधा रुक्मण साथे चालां, थाने चोखो लागी, थाने बढ़िया लागी, भगतां रो मायरो है, म्हे भी चूंदड़ी ओढ़ावां, म्हाने भी बढ़िया लागी। भगवान के इतनी बात केवो जणा म्हारी बात सुण लो, थाने जद साथे लेन जाऊं, जद थे म्हारी बात मानो जणा। राधा जी के थे केवो जी मान लेवां, बस थे तो म्हाने हाथ भीर करो। भगवान के जणा सुणो म्हारी बात। थारा तो मन मायने राणी झरेली नहीं, अरे नेग तो करणा पड़सी बठे ब्यायां के ताई। थे बठे कल्ली धज बण्योड़ी बैठी रेला, बठे काम कोनी चालेला, बठे काम करणो पड़ेलो। हाँ, राधा रुक्मण के बिल्कुल आप केवो ज्यूं ज कर लेवां। बताओ म्हाने तो कांई कांई करणो, म्हाने हाले तो ठा कोनी। भगवान के सुणो। नरसी जी रा सगा सो तो आपणा सगा, अर बूढ़ली ब्याण के पड़सी लागणो पगां। बी डोकरी रे पगां लागी जाओ। राधा जी के थे केवो तो गळे लाग जावां। भगवान के कैंसिल। बोले, नहीं, नहीं, मैं तो यूं ही विनोद कर रही हूँ, बस पगां लाग जावां डोकरी रे। डोकरी नहीं, सबके। बोले, हाँ, सबके लाग जावां। और कांई करणो? बोले, सुणो, थे तो यूं जाणोली राणी पति म्हारा श्याम, थे तो बेग घालोली, अर झुंडो कर लोली, दो चार यूं आंटा आंटा बाल कर लिया। हम तो भाई श्याम सुंदर की पटराणियां हैं, ए पटराणियां हैं, ओ अठे ईज है, बठे पटराणियां कोनी, बठे नेतुली न खेतुली न पेमली पाड़ोसणियां घणी बैठी है, बठे काम करणो पड़ेला, झाड़ू बुहारणो पड़ेला, बर्तन मांजणा पड़ेला, पोछो लगावणो पड़ेला, आया गया मेहमानां री खातरी करणी पड़ेला। थे तो यूं जाणोली राणी पति म्हारा श्याम, अर नानी बाई री सासू आगे करणो पड़सी। राधा रुक्मण के थे केवो ज्यूं ही कर लेवां, बस म्हाने तो थे आ कह दो के हाँ थे चलो। जणा भगवान के एक बात और सुणो, बठे गया पछे ओळबो नी आणो चाहिजे। कांई? बोले, दिवराणियां जिठाणियां ने जिकारा दीजो। थे अपणा आप ने मोटी समझोड़ी, ए संतुड़ी, ए पत्तुड़ी, ए गीतुड़ी, ए नत्तुड़ी, ए एड़ो कोनी चालेला बठे। बठे फूटरी बोलीजो, ओ संतू बाई सा, ओ गीता बाई सा, ओ पत्तू बाई सा, अठीने पधारो सा, बैठो सा, बिराजो सा, यूं सा सा लगान बोलीजो। राधा रुक्मण के बस, म्हे तो इताक टाबर भी नी जिकारो देवां, तो चिंता मत करो। दिवराणियां जिठाणियां ने जिकारा दीजो, पण बाई ए बी नैनी बायली नणंद हूं तो थे डरती रीजो। बा खांगी चोटी करियोड़ी आवे नी, बीं आपणे रामा सामा मत करीजो, बीं तो अलगी रीजो। बा कणाक बाई दे में पेट्रोल कूट देवे, बीरो कीं ठा कोनी पड़े। हाँ प्रभु, और कांई करणो? बोले, सुणो, म्हारी जकी नानी है ना, बा म्हारी बहन है, बीरे जनम की कोनी माय, उणसे तो मिलणो पड़सी कंठ लगाय। म्हारी जकी बहन है ना, बीरे गळे सूं लगान मिलीजो, क्योंकि बीने माँ याद आवेला, तो थे गळे सूं लगान मिलीजो। राधा रुक्मण के बस इतनी सी बात। भगवान थोड़ाक आगे गया के पाछा, सुणो, थे घर के मायने तो मने, भाई घर में तो सब चाले ही है, बारे तो सगळे मोटा मोटा बण्योड़ा फिरे। लेकिन घर के मायने तो मोटा तो महाराज, शक्ति तू सामर्थ बड़ी, थारो अजब निराळो भेष, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु। बारे तो सगळा ही कलेक्टर है महाराज, पण घर में आवे जणा चाय बणाओ कांई, आ कोनी के बणाओ, इतनी हिम्मत कठे महाराज, बणाओ कांई, जणा पाछो के बणाओ, बार बणाई नी पछे, बाबा कोई बात कोनी, नी पूछे, मैं देखो आपरो माथो दुखे तो थाने इंछा वे तो बणाई लो। नहीं, म्हारे तो कोई इंछा नी, वा जणा आपणे, मने तो वैसे भी इंछा कोनी। आ कंडीशन है घर में तो सबरी, लेकिन बारे निकळे जाता है महाराज। अब आ सेकंड लास्ट दिन है, कोई कहूं नी, के कह दूं? हैं? बठे बैठा बैठा के महाराज क्यों फजीती करो? हैं? ठेठ हार दो दिन की बात और है। हाँ महाराज, बारे तो सगळा री चाले, बारे तो सगळा ही ठाकर साहब बण्योड़ा है, पण घर में चाले नी जणा महाराज बात बणे, पण घर में तो ई दीप कॉलोनी में तो सबरी चाले है। हाँ, अठे तो ठीक है मामलो। अने बारे कोई जैसलमेर का बठीने जावां नी, अरे राम, बड़ी बेकदरी होवे लाई घराळां री तो। एक कोई कलेक्टर साहब हा, नयो नयो ब्याह होयोड़ो 2.5-3 साल, एक छोटो सो टाबर बणे, बिल्कुल छोटो सो टाबर 4-5 महीना रो। कलेक्टरनी जी खुद आपरे हाथ सूं बढ़िया गरमा गरम फुलका बणावे। कलेक्टर साहब सुबह सुबह रो टाइम अखबार पढ़ रिया, बड़ी सुंदर कोई खबर छपी, बीने पढ़ रिया है और बड़ी बांरी मन री इच्छा जो खबर है वा पढ़ रिया है, बड़े भाव सूं पढ़ रिया है। टाबरियो सुवाणियोड़ो है, कलेक्टरनी जी खुद फुलका बणा रिया, जिते टाबरियो रोवणे लागो। टाबरियो ज्यों ही रोयो न के कलेक्टर ने जी जोरूं बेलन पटकियो। अरे तुमको पता सुन नहीं रहा है क्या? ये बच्चा कब से रो रहा है? हे, इस अखबार को आग लगे, बच्चे को नहीं रखते। जिको पूरो जिलो धूजे। बे कलेक्टर साहब धूजता धूजता आया, बेटा, बेटा गुड्डू, अच्छा बच्चा ना, नहीं रोते। हेलो बट्टू, चिट्टू, बट्टू, गुट्टू, अरे बेटा, पण ओ बेटो ई मां रो जायोड़ो। ला, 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 ज्यादा ज्यादा रोने लागो। अरे तुमको शर्म नहीं आती, बच्चा रखना ही नहीं आता, किसने बना दिया तुम्हें कलेक्टर? कलेक्टर साहब के, पछे मने कोई टाबर रखने कलेक्टर थोड़ी बनायो। ऐसे रखते हैं बच्चे को, इधर लाओ। बेटा, बेटा, वो ज्यादा ज्यादा रोने लागो। कलेक्टर साहब के, ले देवी, ये तो अभी रो रहा। बोले, रोएगा तो नहीं तो क्या करेगा? सब आपकी गलती है। कलेक्टर साहब के, मैंने क्या किया? बोले, मीना बनो। हैं? मीना बनो, बच्चा रो रहा है, सुनाई नहीं दे रहा है क्या? कलेक्टर साहब के, दरवाजो दियो, फजीती हो जाए, पूरा जिला रा मालिक मीना बनियोड़ा। दरवाजो लाई बंद करियो, दो हाथ आगा ने, दो टांगड़े लारा ने, मीना। अरे बोलो। कलेक्टर साहब के, म्याऊं। पर कलेक्टर जी के, चुप बेटा, चुप, चुप, देख, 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 देख बेटा, मीना आया, देख, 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 मीना आया, देख बेटा। जो कलेक्टर साहब थोड़ा फॉर्म में आया, रुमाल रो पूंछड़ो बनायो लारे घाल, म्याऊं। चुप बेटा, देख, देख, देख बेटा, देख बेटा, मीना आया। अरे महाराज, ये देवियां कलेक्टर को भी मीना बना देती है, मीना। और मीना बन जावे। बारे तो सब मोटा मोटा बण्योड़ा, पण घर में सगळा मीना बण्योड़ा ही रहे महाराज। म्याऊं, म्याऊं ही करे, और कोई नहीं है। जरा भगवान कहे, मेरी बात सुन लो, तुम यहाँ पर तो मेरा अपमान करती हो, मैं सहन करता हूँ, तुम जो भी मुझे कहती हो सहन करता हूँ, लेकिन बठे मेहमानां रे मायने मैं तने हेलो पाड़ूं, ले राधा, वा चूंदड़ी लेन आ, अर तू बठे बैठी बैठी के, लाऊं तो, इतो कांई जोर खावो। तो म्हारी तो इज्जत रा कांकरा बठे मिनखां में बजा कर द्वारिकाधीश घराली तो यां गालियां काढे। तो तू बठे यूं जोर सूं मत बोलीजो। राधा रुक्मण के, थे तो बोलण रो थाने काम ही कोनी राखूं। थे बठे मिनखां में बैठा रहो ना, जरा बैठा बैठा ही बस जका रे मायने मैं तो आ जाऊं, लो सा हुकम आदेश करो, बस इतरा मायने थारो काम वे जाए, सेवा कर दूं मैं, आप चिंता ना करो। भगवान कहे, देख, जो वादा, जो बात बता रहा हूँ, इस पे खरे रहना। बोले, हाँ प्रभु, आप चिंता मत करो। अब जाओ थे तो मायरो मोलावण रे वास्ते। महाराज, राधा रुक्मण जी कहे, मायरो लावण रे वास्ते जाओ। जद भगवान अब मायरो खरीदणे रे वास्ते बाहर निकल रिया। मायरो खरीद लां, आज नी खरीदां तो कल भरां कांई। मायरो खरीदां के नहीं? खरीदां नी तो कल भरां। 10 मिनट री बात और है, बात 2 मिनट में मायरो खरीदां, क्योंकि भगवान रो मायरो, परमात्मा ने खरीदता कांई टाइम लागे। हमारो मायरो खरीदां पछे कल भरां होरो, ने पछे कल ऐन टाइम माथे खरीदां, और पछे मने ठा कोनी कल 6 बजे ली। हाँ, नी तो बार 10 मिनट, कल 10 मिनट, 20 मिनट में काम होवे। प्रेम से बोलो राम। अब भगवान रवाना होया, ज्यों ही महल सूं बाहर निकलिया, घर सूं बाहर निकलन भगवान पाछा आयगा। हाल तो 3:30 बजे, जी उठा दे, मैं 5 बज गई भाई। प्रेम से बोलो राम। भगवान बाहर गयोड़ा पाछा आयगा। राधा, रुक्मण, नहीं चलना, मैं आपको नहीं लेके जाऊंगा साथ में। राधा जी के, बारे कुण पूगो, किने खाएगो, कान कुण भर दिया, अबार तो क्यो लेन जावां, अब के कोनी लेन जावां। ओ, कांई हो गयो? श्याम सुंदर, क्या हुआ? अभी तो आप बोल रहे थे ना लेके जाएंगे, क्या हुआ? किसने कहा आपको? कुछ हमारे बारे में किसी ने भड़काया है? कोई पूगो, कोई खाएगो, कोई ना? भगवान के, नहीं, मेरी बात सुनो, मैं लेट हो रहा हूँ, म्हारे मोड़ो होवे, टाइम कम है म्हारे कने। अर मने ठा के थे टेम माथे कदी भीर, थारी ईमानदारी बतीजे, चाहे दीप कॉलोनी री होवे, एन चाहे भले अठारह रे घर है जका री होवे, मैं अब डरूं कोनी। हाची बात बतीजे, थे कदी टेम माथे भीर होवो? हैं, इता भाई लोग बैठा, माता बहना कदी टेम माथे भीर हुआ? कदी कोनी होवे ना। आपां शाम रा मीटिंग करां भाई, कल आपणे फलाणी जगह चालणो, सुबह 10 बजे अठूं निकलणो है। निकलां 10 बजे। ससुरो जी के, गाड़ी आएगी बेटा चिंटू, तारी मम्मी ने कह जी, मम्मी। बेटा कहते मम्मी नावे, मम्मी नावे। 10 बजे हाल तो गाड़ी आएगी, मम्मी नावे। ए, मम्मी, दादो सा, बेटा 10:30 बजगी। दादा, मम्मी नावे, तैयार हो रही है मम्मी। दादो सा बैठा बैठा, अरे मोड़ो हुआ, 11:30 बजगी। बेटा, बेटा, ए आ चोटी र, ओ फेयर एंड लवली न, ओ आईब्रो न, ओ काजल न, ओ राता न, ओ पीला न। अब चालो, आ 12 बजगी। वो दादो धमीड़ा लावे, अरे 12 बजगी, हमें तो घरूं निकलो। पण ए बायां तो महाराज टेम माथे कदी कोनी निकले। जणा भगवान के, म्हारो होयोड़ो मोड़ो, थे टेम माथे भीर होवो कोनी। जणा राधा रुक्मण के, थे चिंता मत करो, थे तो सूता हा नी, जणा मैं ब्यूटी पार्लर गयोड़ी, बठूं सज धज न सगळो मेकअप वेकअप कर मैं तो आयगी। म्हाने तो अबे मुंडो धोवण रो ही काम कोनी। अब जावो जी गिरधारी ल्यावो मायरो मोलाई, अरे मैं तो माँ के तैयार बैठी, माँ तो चोटी नाय। राम जी, मैं तो माँ के तैयार बैठी, माँ तो चोटी नाय। जय हो। भगत वत्सल प्रभु, भगत वत्सल प्रभु, सारे सब जावो जी गिरधारी लेवो मायरो मोलाय, मैं तो मारे तैयार बैठी, माथो चोटी नाय, मैं तो एकदम रेडी। अब भगवान गया महाराज, एकदम पूरो जो बाजार है द्वारिका रो, सब सेठां ने कह दियो बाजार खोलो। सोना चांदी रा शटर ऊपर होने लागा, सोना चांदी री दुकानां रा शटर, कपड़ा लत्ता री दुकानां रा शटर, सब बाजार हाथों हाथ खुल्यो है महाराज। और भगवान खरीदणो चालू करियो मायरो। अरे चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट, अरे चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट। अरे चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट, बाई ने भात ज्यूं मोल वेवो राम। खोल्या हरि जी बाजर किवाड़। अरे खोल्या हरि जी बाजर किवाड़। अरे खोल्या हरि जी बाजर किवाड़, बाई ने भात ज्यूं मोल वेवो राम। काढ़ हरि जी जरिया हंदा भेस, काढ़ हरि जी जरिया हंदा भेस, बाई ने मही चुनड़ी हो। महाराज हजारों रथ, हजारों घोड़ा, हजारों हाथी, हजारों बैल छकड़ा खड़ा करवाया है। नौकर चाकर कपड़ो रख रिया है। ए चूंदड़ियां, ए कपड़ा, ए जरिया रा भेस, ए वेलवेट रा भेस, तरह तरह रा महाराज कपड़ो खटाखट रथ भर रिया। कपड़ो खरीद लियो, हजारों लाखों छकड़ा भरीज गया। अने साइड में करिया, लाओ भाई अब सोनो चांदी, सोना चांदी रो बाजार खुलवायो। और परमात्मा, अरे लीनी प्रभु जी मोतीड़ा री माळ। अरे ताली बजाओ, नहीं तो हारियो हाथ कोनी आवेला। भगवान के ताली बजाए जका ने देव, नहीं तो वाह, जय सिया राम, ताली बजाते हुए। अरे लीना प्रभु जी, अरे लीनी प्रभु जी मोतीड़ा री माळ। लीनी प्रभु जी मोतीड़ा री माळ। घणा तोलिया रे घणे मोल का। अरे चढ़िया हरि जी, चढ़िया हरि जी द्वारा। बाई ने भात ज्यूं मोल वेवो राम। ए हो। अरे लीना प्रभु जी, अरे लीना प्रभु जी सोना रा धोती। अरे लीना प्रभु जी सोना रा धोती। शीला तोली घणा मोल की। बोलो कन्हैया लाल की। या हरि जी द्वारापुर री हाट। अरे चढ़िया हरि जी द्वारापुर री हाट। बाई ने भात ज्यूं मोल वेवो राम। परमात्मा अब कांई खरीदे? लीना प्रभु जी मोतीड़ा री माल, गहना तो लिया घण मोल का। लीनी प्रभु जी रतन जड़ाव, छल्ला, अंगूठी, बींटी र मूंदड़ी। नानी बाई रो कुटुंब परिवार सिणगारण ने हरि जी चालिया। भगवान पूरा परिवार ने मायरो ओढ़ावण वास्ते रवाना होया है। और कांई लिया? और लीना प्रभु जी सोना रा तीर। ए तीर किरे लिया? बी भील रे घर री जको सिक्योरिटी करे जको, गार्ड, वॉचमैन, हाँ, बीरे लिया दो होना रा तीर। और कांई लिया? लीना प्रभु जी सोना रा दो तीर, सिलाड़िया लीवी आ दादी सा रे वास्ते सोवणी। आ दादी सासू जी रे वास्ते दो होना री हिलाड़िया लीवी महाराज। हैं? देखो, होना री हिलाड़ी नाम लेवे तो दादी जी भी मुस्कुरावण लागे महाराज, भगवान रे हाथ री होना री हिलाड़ियां तो पछे, हैं? बिल्कुल इन मायरा में तो मारे तो आवणी जावणी है। प्रेम से बोलो राम। अबे बांधी प्रभु जी रुपिया री मोटी पोट, थैलो नहीं, कोई बक्सो नहीं, मोटी पोट बांधी। अरे बांधी सांवरो रुपिया री मोटी पोट। अरे मोरां तो बांधी रे हरि जी मनसवी। मायरो पैक करवायो और भगवान मायरो जको गाडा छकड़ा में रखवायो ना, तो उणरे माथे कोई पैकिंग कोनी करियो। बे भैंस है नी जका सगळा ही यूं यूं लटके बाराने, ताकि हर आदमी ने दिखे कि भाई म्हारे बेन रे ओ एड़ो मायरो जावे। सगळा बे भैंस बागे यूं यूं लटकायोड़ा। बे होना रा, चांदी रा जो भी सामान जो बाहर लटकियोड़ो। अब कोई बायां देखे जकी, ओ भाई जी, इसो भैंस तो कोई पीर में देख्यो, कोई सासरा में देख्यो। एड़ा एड़ा भैंस भी गाड़ियां रे मांय लान रख्या। प्रभु जी घरे आया और अब आपरी राधा रुक्मण ने कहे, सुणो अबे। हाँ प्रभु। अब थाणो रूप चेंज करो। अब धर लियो प्रभु जी, अपणे रूप चेंज करो। और महाराज रूप केणा बणाया? सेठ जी बणिया है और राधा रुक्मण सेठाणियां बणी है महाराज। अरे धरिया प्रभु जी महाजन हंदा भेस, सेठाणियां लीवी रे दोई साथ में। दो सेठाणी जी आया महाराज, राधा जी रुक्मण जी, बीच में म्हारा सांवरिया सेठ बणियोड़ा। और पाळी प्रभु जी पूरबली रे प्रीत, किसनो तो खाती हाथे बांधी गांठड़ी। बा किसना खाती वाली गांठड़ी भी हाथे लीवी महाराज। पूण पावलो वो भी हाथे लियो। हाँ महाराज। और अरे मायरा को बांध्यो हरिजी मोर, अरे मायरा रो बांध्यो हरिजी मोर। अरे बांधी हरिजी, बांधी हरिजी पचरंग माला। अरे बांधी प्रभु जी पचरंगी पाग, जामो तो पेर्यो रे हरिजी केसरिया। चाल्या प्रभु जी नरसीला रे का, अरे चाल्या प्रभु जी नरसीला रे का, बाई तो ली रे एकी हाथ। बांधी हरिजी पचरंग पाग, जामो तो पेर्यो केसरिया, और मायरा रो बांध्यो हरिजी मोड़। कलमा तो टांकी दो हिसाब करण वास्ते कान में, मायरो कितो भरणो हुआ है, कलमा हाथे लीवी। और अबे घुड़ला रे बांधी घूंघर माळ। आपां भी गाड़ी घोड़ा लेन जावां जणे केड़ा सजावां माने, हैं, रेमेकड़ा टेमेकड़ा कई टांकां ने। जणे भगवान भी चंदन रा रथ है, भगवान रा चंदन रा रथ। और चंदन रा रथां ने सिणगारिया, घुड़ला रे बांधी घूंघर माळ, बैल्यां रे बांध्या टणमण टोकरा, अब चंदनिया रा रथ सिणगार। ध्यान लगा सुणीजो ई लाइन ने, पूछूंला मैं बार। अरे चंदनिया रा रथ सिणगार, अब चाल्या जूनागढ़ रे मारगा। मारग किसो लियो? अरे मायरो कठे भरणो? जूनागढ़ भरणो। ओ माता जी, यूं कांई करियो तो ध्यान लगा हुणे ही कोनी। मायरो कठे भरणो? अंजार। अरे भगवान मारग किसो लियो है? अब जूनागढ़ कांई काम जावे? आगे तो मोड़ो होयोड़ो, बात लाणा, घरियालियां ने इतनी गालियां काढी, थे मारो मोड़ो कर दो, थे मारो मोड़ो कर दो, हमें मारग ऊंधो लियो है। जूनागढ़ कांई काम जावे तने ध्यान है? भगवान कहे मोड़ो तो होयोड़ो है जको ही जाए, 10 मिनट और सही, लेकिन जिस मेरे भगत को मोड़ियो मोड़ियो कह करके जिन्होंने संबोधित किया था, मेरे भगत का जिन्होंने अपमान किया था, अरे साथ में तक कोई नहीं आया, पत्नी तक साथ में नहीं आई कि तू तो मोड़ियो है, तू तो मांग मांग खावे, ऐसे अपमानित करके जिसको जूनागढ़ से निकाला था, उस भगत की महिमा करने के लिए मैं जूनागढ़ जाऊंगा और उन लोगों को बताऊंगा कि तुम जिस नरसी को गरीब दीनहीन मानते हो, उस नरसी के पीछे मेरे जैसे मुनीम फिर रहे हैं, मेरे जैसे नौकर उसके पीछे ऐसे ऐसे माल लेकर के घूम रहे हैं। अपणे भगत री महिमा, अपणे भगत रो जय जयकार करण रे वास्ते भगवान के मोड़ा में मोड़ो है, भेळम भेळ है, पण मारा भगत रो तो है, बड़ी कीर्ति हो जाए, मारो भगत रो जय जयकार करण वास्ते मारा जूनागढ़ रो मार्ग लियो मैं। अरे चंदनिया रा रथ सिणगार, अब चाल्या जूनागढ़ रे मार्गा। अब राधा रुक्मण और यूं सिणगार बैठी आपरी, कोई गीत गावे न कोई बात, भाई मेरा मेकअप खराब हो जाता है। के भगवान एकदम यूं लारे देख्यो रीस रे मायने। आगे राधा रुक्मण तो कीं गावे ही कोनी। भगवान के तुम बैठी बैठी क्या कर रही हो? तो क्या करें? अरे तो गीत गाओ नी, पछे मायरा रे मायने छकड़ी तोड़ो, खाली गाड़ी तोड़ो। हम गाएंगे तो हमारा मेकअप खराब हो जाएगा। भगवान के नीचे उतर जाओ। मारे भगत रा मायरा रे मायने मेकअप, थाने मेकअप रो पड़ियो, मारे तो भगत रा, चुपचाप नीचे उतर जाओ। अरे राधा जी के, ठीक है, हम गा रहे, नीचे मत उतारो, नीचे उतार जाओ तो भाई भगत रो मायरो कोनी देखीजे। अब महाराज राधा रुक्मण बड़ा सुंदर गीत गावे मायरा रा। कठा सूं आई सूंठी, कठा सूं आयो जीरो। जरा नाच लो महाराज, ये भगवान का भात है, परमात्मा का। कठा सूं आई सूंठ, कठा सूं आयो जीरो, कठा सूं आयो ए भोली बाबज थारो बीरो, कठा सूं आयो रे भोली नानी थारो बीरो। अरे उठ जाओ महाराज, उठ जाओ। अरे दिल्ली से आई सूंठी, जेपर से आयो जीरो, दिल्ली से आई सूंठी, जेपर से आयो जीरो, द्वारिका से आयो भोली बाबज थारो बीरो। द्वारिका से आयो भोली बाबज थारो बीरो। नाच लीजिए महाराज। क्या मचावे सूंठ, यो का मचावे जीरो। क्या मचावे सूंठ, क्या मचावे जीरो, यो क्या मचावे ए भोली बाबज थारो बीरो। अरे क्या मचावे ए भोली बाबज थारो बीरो। सागा में चापा मचावे सूंठ, सागा मचावे जीरो, चापा मचावे सूंठ, सागा मचावे जीरो, मायरा मचावे भोली बाबज थारो बीरो। अरे मायरा मचावे भोली बाबज थारो बीरो। हाँ, बिल्कुल नचाइए महाराज। हरि बोल। काई देवे सूंठ, काई देवे जीरो, काई देवे सूंठ, काई देवे जीरो, यो काई देवे ए भोली बाबज थारो बीरो। अरे काई देवे ए भोली बाबज थारो बीरो। ताकत देवे सूंठ, स्वाद देवे जीरो, ताकत देवे सूंठ, स्वाद देवे जीरो, चुनड़ी ओढ़ावे भोली बाबज थारो बीरो। हीरा पन्ना मोत्या से महंगा मायरो। हीरा पन्ना मोत्या से महंगा मायरो। ओ जामण जायो धरण ने आयो भार, बाई ने ओढ़ावे चुनड़ी। ओ बाई ने ओढ़ावे चुनड़ी, बाई ने ओढ़ावे चुनड़ी, बाई ने ओढ़ावे चुनड़ी। बोलो भक्त वत्सल भगवान की। पंडित जी से निवेदन है, आरती की तैयारी करें। राम। महाराज राधा रुक्मण बड़ा सुंदर गीत गा रिया है और जूनागढ़ रे मार्ग कने रवाना होया। तो आज हजारों लाखों छकड़ा है, आज रात रात वाने चालण दो। काले ठीक 11 बजे आपां ठेठ जूनागढ़ में पूगांला। 11 बजे जूनागढ़ पूग, पछे महाराज बठूं आपां पाछा रवाना होवांला अंजार काने। पछे अंजार ठीक 3:30 बजे पहुंचांला। पछे बठे बढ़िया नाश्तो बीजो करांला, बढ़िया शरबत अरबत पीवांला, और पछे बड़ो सुंदर मायरो ओढ़ावांला, बड़ो सुंदर मायरो पेरावांला आपां नानी बाई ने। बोलो भक्तवत्सल भगवान की। सब भक्तां सूं निवेदन है, देखो पहले दिन आवे ने जको धर्म सूं आवे, कई कई लोग हाल ही कोनी आया, टेंट देखो आधो खाली पड़ियो हाल तो। पहले दिन आवे जको धर्म सूं आवे, बीच में आवे जको कर्म सूं आवे, पण लास्ट दिन तो भाई कम सूं कम शर्म सूं तो आवो। हाँ, इतनी तो शर्म करो कि गौ माता की कथा हो रही है और आपां ने इतनी शर्म कोनी आई कि आपां एक दिन ही कोनी गया। हैं, गौ माता के लिए आप लोग कल ज्यादा से ज्यादा आएं और ज्यादा से ज्यादा दान करें। गौ भक्त, गौ सेवार्थ कुछ राशि आई है, 100 रुपए श्रीमान बाबूलाल जी भाटी और 1100 रुपए, जोरदार ताली बजाओ महाराज, 1100 रुपए, 1100 रुपए प्लस एक फट्टा नीरनी श्रीमान राधा किशन जी जांगीड़ जन्नाणा निवासी आपकी ओर से। बोलो विश्वकर्मा भगवान की। बहुत बहुत धन्यवाद भक्तों को। गौ माता की कृपा आपके घर में हमेशा बनी रहे, हमेशा गौ माता आपके ऊपर कृपा रखे, आपके घर में अन्न धन के भंडार भरे, इस प्रकार की कामना मैं गौ माता से करता हूं। और आज जितने भी भक्त लोग आए हैं, अभी तक जिन्होंने दान राशि नहीं दी, निवेदन है, कल लास्ट दिन है महाराज, कल गायां रे वास्ते तो महाराज ढिगला कर दीजो, ढिगला कर दीजो। हैं, दीप कोलाणी री आज की कथा है, जकी जाऊं जठी कहूं के वास्ते महाराज बठे कथा करी, इता रुपया आया, इता रुपया आया, एड़ो कार्यक्रम काले कर दीजो। तो सब भक्तां ने निवेदन है, काल लास्ट दिन है, कल लास्ट की कथा है, तो ज्यादा हूं ज्यादा आईजो। और एक विशेष, काले जद मायरा में आवो ना तो कई माता बहनों कई कपड़ा लेन आवे, के भाई काले मायरो भरीजे जण कपड़ा लेन आवां, तो गायां तो कपड़ा पहरे कोनी, गायां तो चारो खावे, गायां तो नीरनी खावे। तो महाराज काले तो आपणे फळगट्टी वास्ते न कुतर वास्ते न चारा वास्ते सब माता बहनों ने निवेदन है, रुपया लेन आईजो। अरे चाबी तो सगळी महाराज भंडारा री थाणे कने ही है। जका बे मोटोड़ा नोट है नी, आजकल मोदी जी चलाया नी, हगळो मोटोड़ो इतो फूटरो है, इतो फूटरो है। अरे गायां रे वास्ते देवे जण तो बस पूछो ही मती, जीव हरो ज वे। तो ए मोटोड़ा नोट लई जाओ आपणे 2-2 हजार वाळा, हैं? मतलब 2-2 हजार रो एक नोट नहीं, और वो हगळा भायां ने भेळा करन घणा जणा लई जाओ, घणा जणा ने। खाली 1-2 हजार रो तो भूंडो ही लागे, घणा जणा वे जण चोखा लागे। परिवार पूरो साथे यूं कम कम 10-20, 20 हजार को, 21 हजार को, 51 हजार, तो ज्यादा मोटी मोटी ओवळियां काले दईजो और गौ माता री कथा रो मान बढ़ाईजो। आओ करां 2 मिनट कीर्तन, पछे करां आरती। गोविंद गोविंद गोपाला। और ये जो सारी कथा जो रिकॉर्ड हो रही है ना, ये आप घर बैठे सुन सकते हैं। एक तो GNG music company, GNG के नाम से करोगे तो वो सामने आ जाएगा। और एक सांखला लाइव टीवी, ऐसा लिखोगे ना, सांखला लाइव टीवी, तो पूरी की पूरी ये सारी की सारी कथा खुल जाएगी। और एक मेरे खुद के नाम का मेरा चैनल है, जिसका नाम है सुखदेव स्पेस रामसनेही नागौर, सुखदेव स्पेस रामसनेही नागौर, तो वो सारी री सारी कथा खुल जावेला। तो तीन चैनल याद राखजो, एक तो GNG, एक सांखला और एक सुखदेव रामसनेही। अन तीनां ने सब्सक्राइब करीजो, लाइक करीजो अन ज्यादा हूं ज्यादा शेयर करीजो। ई बात रो विशेष ध्यान राखीजो। प्रेम से बोलो राम, और ज्यादा ध्यान सुखदेव रामसनेही वाळा चैनल रो राखजो। प्रेम से बोलो राम। आओ करां 2 मिनट कीर्तन, फिर करें आरती। सांखला टीवी और GNG music बड़ो सुंदर और जो मायरो रिकॉर्ड कर रिया।